मीना कैसेट। आए। अरे कुत्ता मर, तेरा ससुरा कोल्हड़ी में मुंह दे गया। एक के डोगे में इतनी जय बोल गया, दूसरे में तो जी छोड़ मेरे ख्याल में। राण दे, राण दे, खांसी उठ गई तो मुश्किल हो जाएगी। अरे तू कड़े मर गई, ये कुत्ते बड़ रहे भीतर। फिर बड़े रहेंगे, तेरे के संडल चाबे सैं ये? ए शांति, ए कड़ै बड़ री सै, किमे दिखती ए कोन्या। ए आजा, आड़े सूं। अड़े सूं? और कुत्ते, तू क्यों बोल रहा है? आ तेरे मेरे में के फर्क है? सुणदा तन्ने नहीं, सुणदा मन्ने नहीं। ए आजा जीजी, यो तो न्यू भौंक्या करे, इसकी आदत सै। अरे के करूं थी जीजी, के अपणे खसम नै रोऊं सूं इसने। हाँ, रो ले जिंदा जी। जीवता जी रोणा ए पड़ेगा न कुत्ते। आए, किमे बहू कोन्या दिखती, कित जा रही सै? ए जीजी। हाँ। आजा बताऊंगी, बैठ पहले हम तो। हाँ, और बैठ। उलांस ले रही हो तो उलांस दे दे जीजी, मैं तो तड़के काम कर करके थक ली। हाय, आए, हाँ। इसी किसी बहू ल्या रहे सो थम? ए, जो काम बहू कोनी। बहू कोनी, थानेदार ल्या रखा, थानेदार। अनपुत्ते राण दे, ये तेरे करे कर्म होंगे। ना, ये सारे काम तेरे करेड़े हैं, आपां तो बैठे हैं बीच में। ए, यो तो भौंकी जागा न्यू ए जीजी, मेरी सुण। हाँ। भीतर तै रात मेरे गेर राखी सै बहुआसे नै। बहू कोनी, थानेदार सै, थानेदार। थानेदार? हाँ। मन्नै तो जीजी थारे सुणी सै थानेदार, बहू भी थानेदार होण लागी। ए, होती क्यों ना बावली, वा पड़ी चुबारे में बेड के ऊपर, सारा दिन थानेदार के ज्यूं हुक्म चालै सै। ए सुसरी की, पकड़ के नाड़ चोटी अर बेड नै घाल दे भैंस के ठाण में। हाँ, और मेरे आला बिछौणा बिछा दो डबल बेड पे। राण दे बुडंगर तू। क्यों राण दूं, यो गोबर सूंघणा म्हारा लिख राख्या है? न्यू कर तू। हाँ। जाके बाहर गाम में बैठ जा। हाँ। मेरा न सुणता न संभलता न, फेर भी एक लुगाई मेरे धोरै आके बैठी ना, इसके कान म्हारी बातां में रहेंगे। जाऊं, जाऊं मैं। जा, तो जा, जा। के न हुक्का पीऊं बाहर बैठ के न, बतला ले तू। कोनी सुणदा मैं थारी बात। आए शांति। हाँ जीजी। बेबे, बहू तो और सबके भी आ रही सै, और पढ़ी लिखी भी आ रही सै, पर न्यू बता, थारे तै किमे सब तै न्यारी बहू आ रही सै। म्हारे तै जीजी के बहू आ रही सै, यो म्हारे ऊपर एक अफसर आ रहा सै। छोरा इसने काबू में कर लिया, काम के या हाथ लावण नै और खाण नै बढ़िया चाहिए। और देखे, आज तो तड़कियां की ना नीचे तै जीजी कुछ मंगा नहीं लिया सै हमनै, नहीं बेरा के खा के जीवै सै या बहू। ए माँ, माँ ए। छोरा आ गया। ए, अच्छा जीजी, मैं तो चालूं। ए माँ। रे, के कह है? मेरा कुर्ता कित सै? रे, बिलंगनी पे होगा, देख ले, मन्नै ना बेरा। बिलंगनी, तन्ने बेरा कोनी, तन्ने बात दे, टेम लागे तो बेरा लागे कुर्ते का। अच्छा रे, मेरी बात बात दिखी, मेरा धंधा ना दिखता, मैं तड़के की लाग रही। मेरी बात सुन ले। हाँ। ये घर की बात सारे आगे ना गांदी हांड्या करे। बेरा ना बेरा तन्ने कहेगा, हैं? ये पड़ोसी तो स्वाद लेण गए सारे। घर की सारी बात तो सारे आगे बतांदी हांडेगी। भाई, तू तो खामखा छो मारे, मन्नै तो किसे आगे किमे ना कही। मैं तो के मन के तेरी बहू की बड़ाई ए करूं सूं, बता मन्नै के चुगली कर दी? हमने बड़ाई की जरूरत कोनी, ठीक सै, अपनी घर की बात घर में रखा कर। ठीक सै भाई, तू ऊपर जा और उस बहुआसे नै नीचे तार रहा, जा। कित सै वा? वा ऊपर पड़ी। अच्छा, जाऊं हूं भी। हाय मर गई रे। अरे सुणै है के? हाय माँ, आ गया के? के होया? आ गया के? हाँ, आ गया, के बात सै? न्यू कर, पहले तो मेरे सिर में बाम ला दे, सिर पाट्या जा है, नहीं तो गोली ल्या के दे दे मन्नै। अच्छा, बाम भी मैं लाऊंगा? ना, तेरा बाबू लावेगा। अरे बुढ़ापा में ठीक कोनी, क्यों काल करो हो? सुन ली के, सुन ली तन्ने? के सुन ली? बाबा, ऐसा बोल, मेरा बाबू तोड़ा सुणै है सारी, क्यों बेइज्जती करे है मेरी? अच्छा। तू न्यू करे। हाँ। थोड़ी खड़ी होके तले चाल, माँ भी बाट देखे, काम धंधा करवा दे किमे। अच्छा, मेरा तो सिर पाट्या जा है और तन्ने काम धंधे की पड़ रही है, शर्म कोनी आंदी तन्ने? ओहो, इसमें शर्म की के बात सै? जे घर का काम कराई दी, तेरा के हो जाएगा? चाल नीचे चाल। दो दिन तो मन्नै नहाई नै होए हैं, हैं? और वा तेरी माँ रांड सारी पड़ोसणां आगे चुगली करदी फिरे है मेरी। बस भी बाबा, ऊंची ना बोल, सारे पड़ोसी कान ला रहे हैं, सारी सुणन लाग रहे हैं। अर वा सारी पड़ोसणां आगे कह कह के सुणान लाग रही। मन्ने धमका दी थी मेरी माँ तो। राम ए दे। बहू, उसने रांड ना कहो, उसके रांड कहण में तो मेरे कसूत आवै है, मैं मरूंगा। बाबू। हाँ भाई। बीच में डिगड़े तोड़ने ठीक सै के तेरे? बढ़िया में बैठा हूँ भाई मैं तो। तन्ने सुना है के? के? न्यू कर, तौली चाल घरां। मैं नहीं जांदी तले तले, न्यू कर मेरी रोटी आड़े भेज दियो। बात सुन ले। हाँ। अपना जमींदारी का तो काम है। अच्छा। न्यू खाट पे पड़े पड़े काम कोनी चाले। हैं, मैं तो काढण जाऊं धार, चाल ओड़ै सानी भी कटवाणी है। तू कर ले जो करना हो, मैं तो इब पड़ के सोई हट के फिर। पड़ के सोई? हाँ। ले सोए काम चलेगा? अरे उसने अपनी महाराण ने फेर कहूँ, फेर समझा लिए, अर नहीं तो एक दिन इसी कर दूंगी, कदे फेर काल ने न्यू कह, के करी तने? के कर देगी? के कर दूंगी? हाँ। ले सुन ले। किसे दिन खून मिला दूंगी, समझा ले तेरी माँ ने ना तो रेल बना दूंगी। किसे दिन खून मिला दूंगी, समझा ले तेरी माँ ने ना तो रेल बना दूंगी। किसे दिन खून मिला मन्नै बेरा तू लाट साहब की बेटी है, फिर मेरी बात सुन ले। अपणा जमींदारा का काम है, काम करे बिना काम कोनी चाले। अच्छा, जा काम कर ले तू अपणा। न्यू कर, मैं जाऊँ हूँ खेत में अर मेरी रोटी लेके आ जाइए तू। अच्छा, जा, आ जाऊंगी। मैंने कई बार कह लिया, देखे, भूल ना जाइए। अच्छा, चाल, चाल। न्यू मारणा खागड़ की ढाल देखे, जाऊँ फिर। अच्छा, जा भी। आ जाइए, सुणै है के, कदे भूल जा। आ जाऊंगी, जा। अच्छा, जाऊँ हूँ मैं। ए माँ, मैं खेत में जाऊँ हूँ। अच्छा भाई। ए री कमला की माँ, एक बाल्टी पाणी की ल्याइए, नहाऊंगी। आए, मैं ल्याऊंगी। ना, और मैं ले जाऊंगा तेरी सुसरी रांड। ए बहू, लुक्स की साबण भी ल्याऊं के? आए बता, आए पैड़ काले माँ का मत बाल्टी चालै सै, बता, भरी बाल्टी। ले, तेरे तै ना चालै तो मैं ले जा, ले मैं नुहा आऊंगी अपणी भाण नै। हाँ बहू, तो ला ले अपणा रे पाते इसनै भी। के हो गया, नई नई आई सै? हाँ बेबे, नई नई आई है तो म्हारा सिर फोड़न खातर आई है। हाँ, टसक ले तू तै। बोलणा जरूरी सै, जे तै ना बोल्या जाता तो बैठा रहा कर ना बोल बाला। ए बहू, पाणी पूणी आ रहा है, नहावणा धोणा हो रहा है कि नहीं है? पहले खेत में छोरे की रोटी दे आ। मैं कोनी जाऊं खेत खात में, मेरे बस की बात कोन्या। हाँ, हाँ। मेरे बाप नै 14 पढ़ा राखी हूँ, अर कोई पड़ोस में ल्याई है इतना धन जितना मैं ल्याई हूँ? ए धन्ना, शर्म मार, मेरे का धन ल्याई सै, वो छोरा भूखा मरेगा खेत में, तू रोटी लेके जा ने। मन्नै नहीं बेरा, दिखे, थारे घर में तो जगह भी कोनी थी, मेरे बाप ने इतना धन दिया है, आधा धन तो बाहर पड़्या है, खराब लाग रहा है, सड़न लाग रहा है सारा सामान। ए बहू, फालतू सुणन की मेरी गुंजाइश कोनी। मन्नै तो एक बात है, मेरा बेटा भूखा मरण लाग रहा है, अर जाके तू रोटी दे आ। मेरे बस की बात कोन्या। ए बहू, दे आ बेबे, के ताड़ पड़ै है तेरै रोटी देण में? मन्नै या जेबटी थारी रोटी देण खातर कोनी करी। ए बहू बताऊं, जेबटी तो या तेरी सासू भी कर रही है। अनपुत्ते, मन्नै कौन सी कर ली? और जेबटी का मतलब झोटा बुग्गी ट्रेनिंग है। कै साल हो गए तन्नै झोटा बुग्गी बांधी नै? अनपुत्ते, तू अपनी ये डिग्री बना रहा सै। बात ना का ना कहण, ले जा बेटी, देखे वा रोटी धरी, ठा ले जा। मैं रोटी राटी लेके नहीं जाऊंगी। अर वा कमला आ रही, उसनै तम किमे काम धंधे की कहो हो। देखे बहू, बात सुन ले, कमला का नाम नहीं ले, देख, वा तेरे रोटी देण खातर नहीं आ रही सै। के बात है? छोरी। कमला नै के सतीर में चढ़ाओगे? सतीर में क्यों चढ़ावांगे? दो दिन मिलण फेटण आई सै वा। इब समझी मैं तेरा दर्द, यो क्यां का सिर में दर्द हो रहा है तेरा? तेरा उस छोरी के नाम का दर्द हो रहा है। ए माँ, के रोला कर रख्या तमने? रे भाई, मन्नै के मना कर रख्या? 2 घंटे हो गए खेत में तिंगड़ते नै, तम मेरी रोटी भी नहीं पहुंचा सको। रे, तेरी बन्नो ना लेके जाती, मैं क्या करूं? मैं तड़के की लाग रही कहण इसनै। या नहीं लेके आती, तू नहीं लेके आ सकती? रे भाई, मेरे गोड्यां में इतना कोनी जी रह रहा। हाँ, गोड्यां में कोनी दम रह रहा। और तो सारा दिन कस्सी बजांदे नै खेत में, तम रोटी भी नहीं पहुंचा सकते मेरी। अरे यो डोगा दिखे है के, क्यों जूती काढ के म्हारे माणस पर सिर पर चढ़ रहा है भाई तू? ठीक सै बाबू, तू है क्या जोगा और नहीं दे, घर में बातें कोनी हो रे। देखे रे, बात सुन ले, जब तू क्या जोगा हो ना, तो या बहू स्यामी न्यू नहीं बोलै, या अड़ी खड़ी कोड पर। बस माँ बोलै ना और मेरे पे, मेरी बात सुन ले। अच्छा, घर में और भी है रोटी और लेके नहीं आ सकता कोई? ठीक सै, या बीमार आदमी है, जो नहीं चाल सकती है रोटी लेके नै। हैं, लुगाई के गुलाम। मन्नै बेरा बाबू जिसा तू शहीद है, तू भी लुगाई का गुलाम है। ना कुहावै सारी, मन्नै आवै शर्म है। अरे कह ले भाई, कह ले, के कहेगा? मेरी बात सुन ले माँ। हाँ। या बीमार है, या तो काल ब्याही आई है। रे। या तो थारे लड़के है। हाँ। हैं? हाँ। या बेबे आ री कमला, चार दिन जे या एक आधे दिन या रोटी दे और इसका के घसै था? अरे भाई, छोरी आई है फेटण खातर, दो दिन खातर। दो दिन खातर आई सै, बता या भी थारे क्यों रड़कण लागी? रोटी देण में के ताण पड़े? अरे मिलण फेटण आई थी। हाँ बेटा। हाँ। ईब तो कमला दिया होगी, परसूं तेरी माँ का लोग ल्यावेगा। बाबू, बात सुन ले, घर में न्यू काम नहीं चलेगा। क्यूकर चलेगा बेटा? सारे मिलके ना काम करेंगे, जब ये काम चलेगा ना। सारे जने आपां चुबारा में सो जावां, फिर चाल पड़ेगा बेटा। माँ, तूने सुन ली इस बुड्ढे की बात? मेरी बात सुन ले, मैं छो में किमे न किमे कर दूंगा। के कर देगा भाई तू इसा? के बात है? अरे कमला कित जा री है? कमला वो आण लागी, तेरी चाची फेटण गई थी। ए कमला। हाँ, हाँ भाई, के कह था? उरै आ ना, तू सारा दिन कित जा रही थी? तम मेरी रोटी कोनी पहुंचा सको थे? भाई, मैं तो कित ना जा रही थी, आड़े बैठी थी चाची। मेरी बात सुन। हाँ। खेत में भरोटा बांध के आया हूँ, जा तोली का भरोटा ठा लइए। अच्छा। ये काल ब्याही है, इसके तो तमे कदे बुहारी दे ले, कदे घेर में बिनोले दे रहा, कदे धार काढ लिया, कदे सानी कटवा आ। उरे नै सुन भाई। हाँ। इसका तो कई साल हो गए काम करण की आदत छूट रही है, छोरी भरोटा कोनी आवे। माँ, मेरी बात सुन ले, काम तो करना ही पड़ेगा। जब या बीमार है, जब या काम करे नहीं सकती, या जे छोरी कर लेगी तो इसका क्या हो है? अरे, न्यू बता, काल तो या ब्याही आई सै, आज इसे के बीमारी लाग गई? ओ, हैं? बीमार तो थानेदार हो जावे, या तो बहू है। अरे भाई, बात सुन ले। हाँ। मेरे घर में भी सब किमे सै, मैं न्यूए नहीं आ रही। फिर काम तो करना ही पड़ेगा। मैं तो भाई माँ बापां तै फेटण आ रही सूं, समझ गया? ठीक सै, थोड़ा बहुत काम सै थारा कर दूंगी, यो मतलब ना मेरे ऊपर ऑर्डर मत ना चलाओ थम। ए बेटी, इनका तो राह दिख रहा सै, ये हम जीवां सां ना, इतना उठा सै बेटी, फेर तेरा इस घर में कोई उठा नहीं सै। या बहू इसी आई सै, अक आड़े तेरी पैड़ भी नहीं टिकण ठीक सै माँ, कह ले जितनी तेरे पे कही जा। हाँ। हम जितनी बणे पुगे अपनी छोरियां ने देवां हां, फिर थारा यो बहम है ना कि हम जीवां इतना देवां, देख लेंगे। रे के दे दिया तन्ने इब इसा? हाँ, देवां। इब देण आले हम जीवां सां भाई। फिर तो हम पक्की करवा दे, हम देवां ही कोनी आगे ते। काट दे, इब्बे रांद काट देंगे इनकी। लग गया तू तो भाई, बहू की राह में राह मिला के बोलण। हाँ, ठीक सै, जिसा तू समझे न्यूए कर देंगे। माँ, इन्ने चार दिन आई ने कोन्या होए, चढ़ा दिया इसने अपना रंग। या बहू ना आ रही, या म्हारा सांड आ रही सै, राना सांड। ए छोरी, हाँ। घणी नहीं बोल्या करदे। बेटी, रहण दे, तू क्यों बोला, तू बुराई मत ले बेटी, यो तो मन्ने ही भुगतना दिक्कत, मेरा सारी उम्र का देख, मेरी छाती पे किसा बांस धरया गया यो। ठीक सै, ठीक सै माँ। माँ, तू न्यू मत ना करे, मैं भी चली जांगी अपने घर ने, मरण दे। ए राम, ये रोण लागी। हाँ, बता दीजिए तेरे तो भाई, मेरे सारा धन का घर भरया सै कत्ती, अर तू अपने घर ना राजी, मैं अपने घर ना राजी, कद्दे मत ना भुलाइए बेशक दा। राम राम भाई। ताऊ जी नमस्ते। नमस्ते भाई, पिछाणे नहीं रे? ताऊ, हम तो जनगणना आले हाँ। के गिणना आले हो भाई? जनगणना आले। पिलसण आले होंगे, मखा मेरी भी बनवा दिए। आहो, पिलसण आले होंगे, 200 रुपया बदली 6000 बिजली का बिल भरना पड़ेगा। बैठ जाए कोड़ ने, सरकार के आदमियां के लगनी फालतू नहीं बतलाया करते। ताऊ, हम तो आड़े स्कूल के मास्टर हाँ, गाम आले के। अच्छा, अच्छा, स्कूल के मास्टर हो, हाँ भाई। हाँ। यो भी मास्टर है पजामा आला गैल ए? हाँ ताऊ। हाँ भाई, मन्ने तो न्यू सोची यो किते बाजरा गाहण का है। ताऊ, मजाक किया है मास्टर जी, बुरा मत मानियो। हाँ भाई, बुरा ना मानिए मास्टर छोरे, तेरे तो बुलबुला फंस रहा है बाळां में, के बात सै? ऐसा है जी। हाँ। ये गांव की गांव में ही टीचर लग रहे हैं। यो बहुत मीठा मास्टर ले रहे भाई तामे। हाँ ताऊ जी। दो भैंस रखता है ये। अच्छा, अच्छा। दूध बेचता है, गेले मास्टरी करे, दोनों ही काम हो जाते हैं जी इसके। भाई, यो तो अपने गांव का मास्टर कोनी, यो किते बाहर का होगा। यो बाहर का, शहर का है जी। अच्छा, अच्छा, रोज आओ भाई तू? नहीं जी, कभी कभी आता हूँ। अच्छा, अच्छा। न्यू है जी। हाँ। जनगणना का काम शुरू होया है सरकार का। ऐसा है ताऊ जी। हाँ। सरकार ने हर आदमी की गिनती करनी है देश में। आदमियां की गिनती करनी है? हाँ। हो भाई, देश में तो घणे आदमी है, तम एकले गिण द्योगे? ना जी, ड्यूटी सबकी लग रही है नी, जिस तरह इस गांव के स्कूल के और मास्टर जो हम हैं, इस गांव की गिनती करेंगे। अच्छा। सारे गांव के मास्टर गिनती करेंगे। अच्छा, ऐसा एक बात बताओ। हाँ भाई, पूछ। घर का मुखिया कौन है? भाई, था तो मैं मुखिया, हाँ। फिर आजकल हूँ दुखिया। वो क्यों ताऊ जी? ये बात है। आजकल तो भाई न्यू है, नाम नाम तो मेरा चालै है, बाकी चौधर बहू की है भाई घर में। अच्छा, एक बात और बताओ ताऊ जी। हाँ। आपका नाम क्या है? हैं? नाम क्या है? अरे नाम सै मेरा प्यारा, फिर लगदा किसे ने नहीं भाई। ताऊ, हमने तो लागे है तू। अच्छा। अच्छा, ये बताओ। हाँ भाई। अनुसूचित जाति से हो? अरे, क्यां का नाम ले, म्हारे घर में अनुसूचा कोई नहीं भाई। ऐसा है ताऊ जी। हाँ। इसमें खाने हैं, अनुसूचित जाति, जनजाति, जो भी है ना, हमने खानों में भरने हैं। अच्छा। आप सीधा सीधा जवाब दे दो। अब भाई, हम तो सीधे सीधे जाट सां भाई। ये सारी बात लिखनी पड़ेगी ताऊ जी हमने। के लिखनी पड़ेगी? घर में मेंबर कितने हैं? मेंबर सरपंच म्हारे कोई नहीं भाई, हमने उठा दे मेंबरी ना सरपंच। हो, आप समझे नहीं ताऊ जी। हाँ। घर में आदमी कितने हैं? आदमी कितने हैं? मर्द कितने हैं? भाई, आदमी तो मैं हूँ एक। अच्छा। बाकी घर में सारी लुगाई। क्या बात? क्या बात ताऊ जी, कोई लड़का नहीं है? दो हैं भाई, दोनों लुगाई हैं बरगे। ऐसा है ताऊ जी। हाँ। आपकी आमदनी कितनी है? हैं? आमदनी। आमदनी? 200 पिलसन के ठा बेटा, महीना आला दिन, और कुछ नहीं। ऐसा है ताऊ जी। हाँ। हमने सारा ब्यौरा इसमें देना है। अच्छा। आप साफ साफ बता दो जो भी है। घर में आमदनी। बहू कितनी पढ़ी लिखी है आपकी? बहू भाई, एक तो जेबीटी कर रही है। अच्छा जी। कितनी बहू हैं आपकी? हैं? कितनी हैं? दो छोरे, दो बहू। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, छोरे कितने पढ़ रहे हैं आपके? छोरा नहीं गया स्कूल में एक भी। अच्छा, बहू पढ़ी हुई हैं? बिल्कुल, एक तो घणी पढ़ी लिखी आ रही है भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। हमारी ताई। आपका घर का काम बहुत बढ़िया चल रहा होगा फिर तो। हैं? काम घर का, जो पढ़ी लिखी बहू है, हाँ। बहुत अच्छे ढंग से चला रही होगी। जमा तो राज ठा रख्या भाई बहू ने। बहुत बढ़िया। जमा काम तो इसा बढ़िया चला रख्या है। बतलवाऊंगी, थारी बात करवाऊं बहू ते? हाँ, करवा दो। हैं? करवा दो जी, करवा दो, उनसे सारी बात पूछ लेंगे हमें। बहू वो पढ़ी लिखी, वो पूछोगे? हाँ, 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 ऐसा ठीक रहेगा। हैं? ठीक रहेगा, ऐसा है ताऊ जी। तेरा घणा जी करे क्या? ऐसा है ताऊ जी। हाँ। जैसे आपकी बहुएं पढ़ रही हैं, छोरे नहीं पढ़ रहे। हाँ। तो हमारी ताई जी भी पढ़ रही होगी, आप नहीं पढ़ रहे। हाँ, तेरी ताई भी जमा खूब कर रही है भाई, वो के करा, PhD, के पिछड़ी, पिछड़ी, पिछड़ी बोल रहा, उसने वो कर रही है। PhD। हाँ, PhD कर रही है तेरी ताई। अच्छा जी। अरे मास्टर जी, मेरी बात सुनो। हाँ जी। ये बूढ़ा सही जवाब नहीं देगा, कोई यार और आदमी बुलाओ नहीं क्या घर से यार, क्यों टाइम वेस्ट करते हो यार? और भी जनगणना अरे ओ तू ओ मेरे भाई गपनी वाले, तू चुप रह भाई, सीधी सीधी बात करनी है तो कर ले। अच्छा मेरी बात सुन रहे बुलबुल वाले, हुक्का पींदा तो हुक्का भर ले जा। पिया करेगा हुक्का? ना तो। फिर ये होठ लीले क्यों कर रहा है? ये तो जी ऐसा, इसकी बहू ने घेसड़ा मारा था तड़के यार। अच्छा, हाँ भाई। हाँ ताऊ जी। किम पूछना है और? बस ताऊ जी, अगले घर में जावां तो। हैं? जी। हाँ जी। एक बात तो रहेगी। हाँ, पूछो, पूछो। कौन सा ताऊ जी, हाँ, खाना खाना देख लियो। अच्छा, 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 यो। ताऊ जी, आपके घर में कोई अंगहीन हो? हैं? अंगहीन है, अपंग है। के है? लंगड़ा लुल्ला। अब भाई नंग होंगे, थारे म्हारे नहीं एक भी नंग, सारे खांदे पींदे। हाँ, अपना काम करता हूँ। ऐसा है मास्टर जी। हाँ। लिख लेना मास्टर जी, इस मास्टर जी। खाना में लिखेगा ये। हाँ, हाँ, मास्टर जी, ऐसा करो, चलो, आप ये सही जवाब नहीं देगा। चलो, ठीक है। हाँ, शाम को इनके लड़के से पूछ जाओगे। चलो, ठीक है। चलो, चलो। अच्छा तो। अच्छा ताऊ, राम राम। हाँ, राम राम भाई। ए कांता। अरे आओ मास्टर जी। हाँ जी ताऊ जी। अरे भाई, किमे और विशेष कोई खास बात पूछणी हो तो भाई, या बहू आ गई थी। पढ़ी लिखी बहू है क्या? ना, पढ़ी लिखी है भाई, वो पूछणा चाहो था, यो गपनी आला पूछ लेगा भाई किमे। पूछो जी मास्टर जी। अरे कुण से गाम का भाई तू? मैं पिंडारा का हूँ जी। पिंडारा का है? ए कांता, थारे गाम का है, फेट ले, किमे न किमे दे के जागा। मैं कहा, जा लिए के तेरे मास्टर? हाँ, गए मास्टर तो, आजा। हाँ, फिर क्या मैं चाह पाणी ल्याऊं बणा के तेरी खातर? हाँ, कर ल्या, उल्टी देखी जाएगी। जाए रहे कदे तो सीधा माथा बतला लिया कर। ये बतला लिया करूं। मैं तो अपना दुख सुख बतलावण आऊं, आगे तो तू ही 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 करके बात ना टाल दे है। के करूं, हमने तो अपना टेम काटना है, तन्ने फुर्सत है नहीं। हैं? उलझी रहे बहुआं गेल। हाँ, बहुआं गेल उलझी रहूं, हनपुत्ते, तू कदे बुझे से मेरे दुख की? मैं तो इस कुणबे तै कती दुखी हो ली, छोरयां तै अर बहुआं तै, मेरे तो नाक में दम कर राख्या है। मेरे तो जब आवे, जब तो चुगरदा तेर जय है। जाए रोए, सुन ले किमे बात में, हाँ, बुढ़ापे में सुन ले मेरी। हाँ, हो ले, बैठ जा। बहुत दुखी हो रही हूँ मैं। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। के दिक्कत होगी, बता। दिक्कत ना, दिक्कत है, दिक्कत से। देखे, सारा तो धंधा फूकूं। तेरे तन्ने आग लानी है धंधा की, क्यों जाफा भर रही है ढूंढ के, या ताली सौंप दे इन बहुआं ने। ताली सौंप दे, रोटियां तो भी जाएंगे, ताली सौंप दे। इब चूल्हे आगे बैठ के खाया हो समय पाऊं सूं तो, और बहू पावेंगी ना तो पोली में भी तरसेगा तू रोटियां ने। फिर दुखी क्यों हो रही है तू, पोए जा। आंख बनवा दूंगा तेरी घणे ते घणी, और के होगा? हाँ, आंख बनवा देगा। पेंशन की कहण आई जब तो छो माह की ता दी। वा तो तू सरकार के माणसां आगे नहीं जिक्र करना था तन्ने इस बात का। मैं तो ज्यादा कहूं था कि एक बात बता तू। हाँ। जब तो तन्ने तेरे पर डटया नहीं गया है, इब काल तो मैं पढ़ी लिखी बहू ल्याऊंगी, मेरी सेवा करेगी। तू तो जब तो पैर के ने टगना और बैठ के समूह में और सिंगर के चाल पड़ी चुंदड़ी ओढ़ के नहीं है, तेरा हाथ पे धर दिया अगले ने 1100 रुपये, फट गोज में घाल के पिन लाई है, खिंड गए होंगे तेरे 1100 रुपये। खिंड गए के, मेरे तो के रखा है, 1100 खिंड लिए। फिर? फिर के थी, मन्ने के न्यू बेरा था अक या पढ़ी लिखी बहू न्यू मेरी छाती पर दाल दलेगी। आज देखे, आज छोरे की सुन मेरी गैल के करी से। के करी? लकड़ियां में मेरी सूल बांध आया। अच्छा। पैज में बांध के आया से, उसने बेरा था तेरी बन्नो लेण नहीं आवेगी, माँ लेण आवेगी। देख मेरे सिर में भी सूल चाल रही से। अरे रांडी, बुढ़ापा मन्ने तेरा सिर दिखे है। भाई रोया मत, ऐसी में बातां न टाले। मैं बहुत दुखी हो रही हूँ, तू मेरी बात सुन ले एक बार। ले सुना दे। कोन्या, तू आप देख के ल्याई। ओ दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई, ओ दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई। फिर इसमें खोट मेरा कोन्या, तू आप देख के ल्याई। हाय दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई, हो दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई। तू तो मौज उड़ा रहा से, मेरी नासां में लठ आ रहा से। मैं जाणू सूं म्हारे घर का कर रहा नास चुबारा से। तू तो मौज उड़ा रहा से, मेरी नासां में लठ आ रहा से। मैं जाणू सूं म्हारे घर का यो कर रहा नास चुबारा से। तेरे 24 घंटे ठाठ मेरी चढ़ी करड़ाई, तेरे 24 घंटे ठाठ मेरी चढ़ी करड़ाई। फिर इसमें खोट मेरा कोन्या, तू आप देख के ल्याई। हाय दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई, हो दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई। पीछे मैं मर ली। मेरी खोस ली ताली कुंजी और सारी टूम काबू कर ली। तन्ने पहलम ते सिर पे धर ली, मन्ने ईब कहे से मैं मर ली। मेरी खोस ली ताली कुंजी और सारी टूम काबू कर ली। मेरे सूमो में चढ़गी बाज, तू घाल कस्याही। अच्छा। सूमो में चढ़गी बाज, तू घाल कस्याही। हाय दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई, हो दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई। फिर इसमें खोट मेरा कोन्या, तू आप देख के ल्याई। हाय दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई, हो दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई। क्यों घां पे नमक लगावे से, जलती ने और जलावे से। ये चौगरदे ते घिर जा से, जब मेरे धोरे आवे से। क्यों घां पे नमक लगावे से, जलती ने और जलावे से। मेरे चौगरदे ते घिर जा से, जब मेरे धोरे आवे से। ओ राम मेहर सिंह, इस बन्नो ने मैं कूण मिलाई। हाँ। ओ राम मेहर सिंह, इस बन्नो ने मैं कूण मिलाई। इसमें खोट मेरा कोन्या, तू आप देख के ल्याई। हाय दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई, हो दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई। फिर इसमें खोट मेरा कोन्या, तू आप देख के ल्याई। हाय दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई, हो दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई, हो दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई, हाय दो बहुआं के बीच मेरी होई खिंचाई। ये बात आज कि मैं घर में भी बता लिया कर। घणी ए मीठी मीठी बोल, के बात? हाँ, तू इन बातां ने परे ने छोड़। हाँ। और मेरी बात सुन ले। बता, तौली बता। कल थारे घर ना पटवारी आ रहे थे। अच्छा। और बेरा के कह थे? हैं। कि मैं जमीन के बारे में बात कर रहे थे। के? नू कह रहे थे कि मैं जो जमीन सै वा तेरे बाप के नाम सै, तेरे माँ के, ओहो। और तेरे भाण के। के कहता फिर? नू कह रहा था कि जमीन थारे बाबू का नाम है, इब ताईं छोरे का कोनी। हाँ, उसने तरवाई ना हुआ। फिर आपां ने कोनी मिले वा जमीन। क्यों ना मिले? रोज तो तू माँ गेल लड़े। मेरी बात सुन ले। हाँ। तू रे माँ बाबू ने रला ले अपने में ने। सुना है? फिर तन्ने ही करना पड़ेगा यो काम तो। कर लूंगी जब। हाँ, ठीक। 2 लाख भी तो सैं। तन्ने किमे बात का बेरा भी सै के? के बात होगी? काल मामा के गाम में ते एक छोरा आया था। अच्छा। चौड़े पजामे आला। अच्छा। ओ किते पहले नाना ने अपनी माँ के नाम 300 रुपया की एफडी कराई थी। मेरी माँ के नाम एफडी? हाँ, माँ के नाम। मेरी माँ के ब्याह के टाइम है। हाँ। हाँ, सुनी तो थी। अरे बेरा है, हाँ। मैं 2 लाख रुपये हो रहे हैं। दो हो रहे हैं? हाँ। ओहो। ओहो के, सारा दिन काम में पिटे जा है, किसे बात का बेरा भी रखे है? फिर मैं के करूं? के करे? न्यू करे, माँ धोरे तो हो गए पीसे। अच्छा। और बाबू धोरे होगी जमीन। अच्छा। न्यू करे, कदे बड़ना अपने सीर में रला ले उन्ने। या तो बात तू ठीक कह है। ठीक है ना? तू न्यू करे। हाँ। तू तो कर माँ की सेवा। मैं माँ की सेवा कर दूंगी। और मैं जाऊं बाबू धोरे। हाँ, तोड़ करे। अरे बेटा, अरे कड़े गया रे भाई छोरा? आ गया बाबू। अरे एक होक्का भरना था भाई। ईब ले आ बाबू आग धर के ने। ना ला रहा, मैं भरूंगा। जान दे, सारा दिन तो हांडे जाए, गाळां में धक्के खांदा, आज बाबू का होका बनिया आ गया। रहन दे ना, कच्ची हांडूं, सारे दिन घर आ रहा हूँ। बेरा मन्ने, ओड़ा सब दिन ताशे बजावा। अरे लड़ो ना, मैं तो आपे भर लूंगा। ना बाबू ना, मैं भरूंगा, तू बैठा रहो खाट पे ही, बुढ़ापा में कड़ा होका भरदा हांडेगा। भर लिया भी बेटा। मखा मेरी भी सुणे सै के? हाँ। आज उड़ा म्हारा घरां चालना था। थारे घरां? हाँ। चल, चल लाए, कई दिन हो गए मन्ने भी ससुराड़ का मीठा खाए। पर रुपये भी कढवा के ल्याणे हैं ना। रोला ना कर। ए माँ, माँ। हाँ। बाहर क्यों बैठी? आ जा न भीतर, देख टीवी चाल रहा, रामायण आ रही उसमें। काल के फूट रहा था। सुन, आजा, देख ताता पानी कर रख्या, चल नुहाऊंगी तने। फूक दो पानी गेर के ऊपर। माँ जी, माँ जी, सुनो सो के? के बात सै? कदे कोई सी आवे, कदे कोई सी आवे है। के आ जाओ ना एक बारी, ताता पानी तो नुहा दूं थमने। ए हो रहा। मंगर भी मसल दूं थोड़े से। ओ हो हो हो, आज तक कितने मंगर मसल लिए। अरे रांड, अब मेरी बात सुने। हाँ। और सेवा बाज पड़ी, सेवा छोरे तो होका भरण पै लड़े हैं। अनपुत्ते, या तेरा मेरे ऊपर ना बाज री, या बाज रही सै। हाँ, पीस्यां पे। पैसा पे, या पैसा की सेवा हो रही सै। कितनी ए कर ले, दो अन्नी नहीं देंदा। हाँ बाबू। हाँ बेटा। खांसी हो रही तेरे तो। हाँ, कदे दिखा के ले आया डॉक्टर? मैं ले आया पीने वाली शीशी। दवाई शीशी मैं ले रहा, दो ले आ, ग्लाइकोडिन पी। सप्राना प्या दी और तो। हाँ बाबू, तू इसी माड़ी माड़ी बात क्यां तै करे? देख, हम तेरी सेवा करे, पां दबाए, हट जा रे तू रे। रे दवाई है, 4 साल हो गए तेरे बाबू का खांसी हुई ना, आज ताई कोई से ना कही। हाँ, देख ले, इनकी बात सुन ले। हाँ, मैं तने परसों दवाई दुआ के ले आया था, देख, पहले हफ्ते भी तने बाजार में दवाई दुआ के ले आया, मैं के कदी तेरी सेवा कोनी करता? तो दुआ के ले आया था परसों दवाई। मैं ले आया था दुआ के मन्ने। हाँ, जब तो तू साइकिल पर हांडा था, जब मैं दुआ के ले आया था दवाई। फिर पीसे तो मन्ने दिए थे। पीसे बाबू बोझ में तो काढे थे तने। मेरी बात सुनो, क्यों लड़ो सो तुम आपस में? देखे, मेरी जूती टूटिया ना 2 साल, 2 महीने हो गए थे। हाँ। जब बाबू कल पेंशन मिली सै ना, जब मेरे बूट ले आया सै ये लत्ते आले। आज हम सैंडल ले रखे हैं तेरे नए। मैं तो, अरे, इतनी सूल चाल रही थी, इतनी सूल चाल रही थी, अरे, इतनी सूल चाल रही थी, तेरी माँ का मसा काढी है। बाबू बताऊं के? हाँ। मन्ने तो मेरी माँ का पुराना नहीं बेरा था। हाँ। इसने बेरा था, इसने कदे आज ती मापा ही नहीं दिया। मैं कुकर ल्यांदा मेरी माँ की जुत्ती। भाई, तम चाहो के हो बेटा, मन्ने नू बताओ। हम तो थारी सेवा करना चाहवां हां बाबू। सेवा करना चाहो बेटा? हाँ। पीसा की खातर सेवा करना चाहो? ना, ना, पीसा खातर कोनी बाबू। और बेटा? हमने तो बूढ़ा बुढ़िया चाहिए है ना, माँ बाप है। अरे शर्म आनी चाहिए तमने बेटा, माँ बाप जे तमने चाहिए। अरे तमने नू बेरा लाग गया, म्हारे नाम जमीन सै और म्हारे पे पीसे सै, तो तम म्हारी सेवा करने खातर उठ खड़े होए हैं। ना बाबू, या बात कोनी। और कौन सी बात सै बेटा? ना, तो असली सेवा करांगे बाबू। असली सेवा करोगे? हाँ बाबू, सबने बूढ़ा होना, एक दिन हमने भी होना है। असली सेवा वा थारा दाता सिंगी ना करण दे, तम तो बेटा कर देते। जय बोलगी नहीं वो थारा आगे। मैं तो नाड़ काट दूंगा माँ उसकी, जे तेरे स्यामी बोलगी तो। ना, ये बहू भी कोना बोलदी। ना माँ जी, इब तो मैं जो मन्ने कही सुनी थी ना, मैं उसकी माफी मांगू हूँ आप तै। और देखे, मैं आपकी बहुत सेवा करूंगी। देख ले बाबू। हाँ, मन्ने हाथ जोड़ के माफ कर दो। एक बात सै बेटा। हाँ बाबू। बहुआं ने जमा एक ए सेकंड में पढ़ा दिए तम दोनों। ना बाबू, बहुआं ने कोनी पढ़ाए हम। और बेटा? हम तो आपे पढ़ गए। आपे समझ में आएगी बाबू। अच्छा। हाँ। देखे बाबू, नू है। हाँ बेटा। हमें मिलजुल के काम करांगे, थारी सेवा करांगे ने। हाँ बेटा। घर में भी शांति रहेगी। हाँ, हाँ, हाँ। सारे काम बढ़िया होंगे। अरे ये तो 2 लाख रुपया की बात सै बेटा। हाँ बाबू। तेरा बाबू का पोथिया इतना लंबा है, तो नू आगे 5-5 लाख नाम करवा दूं। रे बेटा, यो थोड़े दिन पहले कर लेंदे यो काम तो के तान पड़ा था थारे। बाबू, पीसे कोनी चाहिए हमने। तू राख बाबू। अच्छा। हमने तो तू चाहिए और मेरी माँ चाहिए है। अच्छा। हाँ। आगी सूते। दिखा तो सै क्या मैं ढंग से, सुधर तो गए, दिखे। सुधर तो गया कुणबा है। दिखे माँ जी, म्हारे पे जितनी गलती हुई, हम माफी मांगा उसकी। अरे और आगे तै हम थारी सेवा करांगे थारी। देखे, मेरी बात सुन एक बार। हाँ। न्यू कहा आखिर, हाँ। सांझ का भूल्या तड़का ही घरां आ जा ने, हाँ। तो उसने भूल्या ना कर, कर दे माफ बालकां की बात ने। माफ कर दूं? हाँ, कर दे। अच्छा भाई। कर दे बाबू। बेटा ले न्यू करो। हाँ। मन्ने कर दिए तमे माफ। अच्छा बाबू। ठीक सै ना बेटा? ठीक है बाबू। और बेटा, इब पाछे इसा काम ना करियो भाई, घर में कोई रोला की कार होवे। ना, ना। ना बाबू। खूब कमाओ, दब के कमाओ बेटा। मेरी बात सुनो, थारे बाबू पर थारी माँ पर सामा बहुत सै। अरे पीस्यां तै इज्जत नहीं होंदी। मैं इतनी बात बता दूंगा, इस ढंग की, इतना ढंग बता दूंगा, थारा सारा गांव में नाम रोशन हो जाएगा बेटा। बता दे बाबू। हैं? ठीक है बाबू। अच्छा बेटा, हम एक बात कह द्यां तो। हाँ माँ। अक म्हारे धोरै कुछ नहीं है, एफडी आला झूठा झगड़ा था, फिर तम के करो? फिर भी कुछ नहीं, सेवा फिर भी करांगे माँ। हमने पीसे चाहिए ना, एफडी चाहिए ना, कुछ नहीं चाहिए। म्हारी आँख खुल गई। सुधर गए बालक। हाँ। बालक सुधर गए। सुधर गए, दिक्कत। तो भाई तम भी सुन लो और जितने लोग हैं ये भी सुन लो, न्यू करियो भाई। हाँ बाबू। के करें बाबू? लो सुनो भाई। सुना है। सुना। करो मात पिता की सेवा, जो सुख चाहो संसार में। करो मात पिता की सेवा, जो सुख चाहो संसार में। जो सुख चाहो संसार में, जो सुख चाहो संसार में। जो सुख चाहो संसार में, जो सुख चाहो संसार में। करो मात पिता की सेवा, जो सुख चाहो संसार में। करो मात पिता की सेवा, जो सुख चाहो संसार में। मात पिता की सेवा करके राम लखन दोनों भाई। मात पिता की सेवा करके राम लखन नै गवा दी सारी, अंधा आंधळी के प्यार।